अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अज नाम्यारे शायर ऐं कोमप्रस्त अॻवान ख़ाकी जोए जो जनम ॾींहुं आहे। संदसि शख़्सियत लिखियल सैयद माकन शाह रिज़वी जी लिखणी अवां जे समातन जी नज़र करियूं था। सिंध धरतीअ जी ख़ाक मां जनम वठंदड़ ख़ाकी बि नेठ उन ख़ाक जो हिसो बणिजी वियो आहे जंहिं ख़ाक सां हुन सारी जमार मुहबत जा मुक़दस संग न रुॻो ॻंढिया हुआ पर निभाया बि हुआ। ककड़ भरिसां ॻोठ काठे में पोरियत हाजी ख़ान जोए जे घर में 8 मार्च 1942 ते जनम वठंदड़ ख़ाकी जोए जो नालो त माइटनि ख़मीसो ख़ान रखियो हो, पर हुनखे जिंद जहिड़ी सिंध जी महान मिटी हिन दिलरुबा धरती जी ख़ाकी जोयो बणाए छॾियो। पोरियत हारी जे हिन पुट जेतोणीक गुरबत सबब पाण न कंहिं स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी में दाख़िल थी तालीम पिराई, पर सिंध जे ॿिनि हाकारिन शख़्सियतनि साईं अली मोहम्मद राशिदी ऐं पीर हसामुद्दीन राशिदी जियां अंदर जी उसाट उझाइण लाइ पंहिंजे भाउ ताज जोए खां पढ़ण जो अज़म कंदे पढ़णु लॻो। के अणपढ़िया ई पढ़िया जिनी पढ़ाई पाण, न त कोड़े किताबनि साण हुए वतन हलंदा। ख़ाकी मुख़्तलिफ़ पोरिया कया, हर हलाया, बुक स्टॉल हलायो ऐं हीअ माझी मर्द न रुॻो पंहिंजे भाउ ताज जोए खे पढ़ाइण में कामयाबु थी वियो, पर पाण बि अहिड़ो पढ़ियो जो सिंधी अदब खे 30 छपियल ऐं 5 अणछपियल किताबनि जी सुखड़ी ॾेई वियो। ख़ाकी जोयो रुॻो लेखक बि न हो, हू हिकु सियासी समाजी कारकुन ऐं क़ौमी वर्कर बि हो, हिकु तजिए निगार, हिकु कामयाबु तनक़ीदकार ऐं शाइर बि हो। पाण खे हाण आज़ादु घुरिजे वतन जहिड़ा शेर सरजींदड़ ख़ाकी जोयो तवील नज़म जे बानी शाइरनि मां हिकु आहे। भुटे ऐं जाबिर ज़िया जी मार्शला जे कहरी ज़माने में हू क़ौमी तहरीक में शामिलु रहियो। ख़ाकी जोए हिकु ॾिघे वक़्त खां रिसालो सान्याह बि जारी रखियो, जंहिं अदब में ख़ूबसूरत जाइ वालारनि सां गॾु नौजवान नसल खे नित नवां फ़िक्री लाड़ा बि ॾिना। हू सारी जमार जाखोड़ी किरदारु रहियो, बकोल मुर्शद लतीफ़ त जा हुई जहिड़ी विरची न वेठी। ज़िंदगीअ जे आख़िरी वरियनि में हू जिस्मानी तौरु कमज़ोर थी वियो हो, उन करे अदबी तौरु क़ौमी मेड़ाकनि में घटि नज़र ईंदो हो, पर ज़हनी तौरु हुनजो अज़म ऐं हौसलो बुलंद रहियो। संदसि कलम कमु कंदो रहियो, ज़हन सोचनि जा सिलसिला हलंदा रहिया। हुन पंहिंजे 3 पुटनि सचल दौलत दरिया ख़ान उर्फ़ी इरफ़ान ऐं मुनीर जोए सां गॾु 3 नियाणियुनि जी बि तरबियत क़ौमी काज़ खे आॾो रखी कई। ख़ाकी जोयो सच ते हिकु अमली किरदारु रहियो, जंहिं सिंध ऐं सिंध वासियुनि लाइ जेका बि जदोजहद कई उहा हक़ीक़ी ऐं अमली तौरु नज़र ईंदी रही। इहो बेशक सच आहे त ज़िंदगी फ़ना लाइ पैदा थी आहे, नेठि त उहो साह जो सॻो छिॼणो ई आहे, पर अहिड़नि अमुल माणक ऐं अणलभ इंसान जो विछोड़ो सच त धरती अदब ऐं धरती वासियुनि लाइ वॾो ॾुख ऐं नुक़सान जो कारण ज़रूरु आहे। ऐं हाणे अवां जी ख़िदमत में पेश करियूं था ख़ाकी जोयो जी ख़ूबसूरत शाइरी। ख़ाकी पंहिंजे बैतनि में लिखे थो, जागी जॾहिं जाग जोगेड़नि जे जोग जी, मोटी मिलिया मोट में मारूड़नि खे माग, वतन जी विराग वरती वाग वजूद जी। जागी जॾहिं जोग जोगेड़नि जे जोग जी, मागे मारी मोटंदी फाही चढ़ंदा फोग, रगन मंझां रोग निकिरी वेंदा निंड जा। वेठो विझां वाझ विरागिन जी वाह जा, बाज़ारनि जी बाज कंदी मोट मलीर ते, काक छॾे तूं कापड़ी वींदे कहिड़ी कुंट, सारियूं रातियूं सीअ में बाबो ॿारम बुंट, घोरे विझम घुंट काक काणियारी थो करी। जागो जवानो अमन कारण आलम जे, अचो इंसानो मिलूं मोहबत मेठ सां, वसंदा मींहं मलीर ते सावा थींदा साग, भूरी थींदी भिट मां मारूड़नि जी मांग, लाल वराए लांग चढ़ी चांगे मोटंदा, वसंदा मींहं मलीर ते सांगिन लही सार, करगल कंदा केतिरा ककर कारूं भार, झुड़फुड़ मींग मल्हार सदा हूंदा सिंध ते।
बादल ऐं बरसात जी कहिड़ी ॻाल्हि कजे, देस दुलारे जे मथां गोड़े साण गजे, सारी सिंध सजे सावण कंदो सोझरो, साई थींदी सिंधड़ी करका मेघ मल्हार, ॿोड़े बना बाझ मां तुरत करे छॾ तार, ॾूर भॼाए ॾुकर खे सिघो आण सुकार, आहिनि तो आधार सिंधी सभ सबाझड़ा। अखियुनि खे आदत जॾहिं तॾहिं जंग जी, अटकण री अजीब जे कान अथनि फुर्सत, फोड़ाऊ फुरकत सदा आणनि सूंह खां। ख़ाकी पंहिंजे ख़ूबसूरत ग़ज़ल में लिखे थो, को ओभर उभरी ओभर मां हिन धरती जो थींदो त धणी, हिन कारी राति कुम्हरी में ॾे साथ असां सां यार खणी, ॼण टिम टिम टिमको तारो आ, ही मुंहिंजो नींहुं नियारो आ, तूं सोच करे ॾिस ओ साईं मूं आह अनोखी ॾात ॼणी, किन गीता जो आ ज्ञान वतो, किन आफ़ाक़ी ईमान वतो, पर मूंखे मुंहिंजी माउ मिठी ए धरती तुंहिंजी धूड़ वणी, आदीन धर्म ईमान वतन को शेख ब्राह्मण छा बि चवे, मां सीस निमाए धरती ते थो पूॼा उनजी पाक पणी, मासूम वतन जे माण्हुनि जा आवाज़ उॾारे ईंदासीं, को ज़हर उगाचे ज़ोर मथां हिकु ॾींहुं कंदासीं हंध हणी, मूं जंग जीअण जी जोटी आ, मखदूम बिलावल मोटी आ, गुमसान विझूं के घाणनि में ॾे ॾांव असांखे ॾेह धणी, खून पंहिंजे मझां किलक ॿोड़े वठां, सूंह तुंहिंजी जी तस्वीर जोड़े वठां, पंध पंहिंजो पहिरीं आह पहणनि मझां, हर टकर खे टुके शाल टोड़े वठां, पुलिस रातनि मथां ॼण त बीठो नचां, बांह ॿेली थिजां पेर खोड़े वठां, तात तुंहिंजी मिलात लवंदी पिरी, राति रोई लहू सां लोड़े वठां, पाण खे वियो मिली देवता दिलि घुरियो, ख़्याल ख़ाकी खुदाई खां मोड़े वठां। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़ाकी जोयो जी शाइरी। जीअं तव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमुल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था त हीअ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो इन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। जीअं त अवीं ॼाणो था त असीं हिन इदारे खे कारोबारी बुनियादनि बदिरां क़ौमी ख़िदमत जे बुनियाद ते हलाए रहिया आहियूं। इन जे करे असांखे हिन इदारे खे हलाइण लाइ ऐं पेरनि ते बीहारण लाइ अव्हां जे माली सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। अवीं असां सां ईमेल वसीले या व्हाट्सअप वसीले राब्तो करे सघो था। असांजी वेबसाइट तोड़े प्रोग्रामनि जे बैनर ते मुकमिल पतो मौजूदु आहे। असां सां राब्तो करियो। उन सां गॾोगॾु असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारियो। ॿुधंदा रहो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।